सबसे पहले हम भोजपुरी गायक आनंद दीवाना आप सभी भोजपुरी श्रोता सुनवैया के चरण में हमार कोटि कोटि प्रणाम बा। आज बहुत ही बढ़िया एगो हमार गाना छूटल बाटे, जौना गाना के बोल बा चौरसिया जी के घोट जो, जौन की एसी रिकॉर्ड्स चैनल पर रिलीज बा। बड़े भैया संतोष चौरसिया जी के कंपनी है, तो आप सब जाइए यूट्यूब पर सर्च करी चौरसिया जी के घोट जो। और गाना के म्यूजिक देले बड़े संतोष चौरसिया जी ही, या लिखले बड़े हमारे बड़े भैया राइटर राकेश चौरसिया जी, और गैले बा आपके छोट भाई, साथ में डुएट कैले बड़ी उषा रानी जी। और गाना के रिकॉर्डिंग भैल बा बिहार के फेमस रिकॉर्डिंग स्टूडियो डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो, अवधेश भैया रिकॉर्डिंग कैले बनी। तो जाइए आप सब सुनी। अगर आप सब फेसबुक पर ही वीडियो देख रहा बानी तो ऊपर लिंक डलले बानी, ब्लू कलर के लिंक बाटे, ऊपर टच करके सीधा आप सब यूट्यूब पर जाइए और गाना सुनी और ढेर सारा प्यार दी। लगातार प्रोजेक्ट आ रहा बा, बस आप सब अपन आशीर्वाद प्यार बरसावत रही जा और गाना के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। आपके एक एक शेयर हमरा खातिर आशीर्वाद हुई।